अरे दादा रे, देखा के टुरा कैसे बेहोश हो गया। अरे आवा, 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 जल्दी, देखा, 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 कहाँ गए, कहाँ गए? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आप मन देखत ह बंटी के अपना चैनल। अउ आज के व्लॉग के लीड मैं करत हव, जो कि मोंटेक्स व्लॉग के नाम से जानथे। अउ बंटी भाई भी बैठे, हमन मोहंदी आए हन शूट, मतलब विशु लहरे जो हवय वायरल बॉय, ओकर हमन शूटिंग में आए हन। तो बंटी भाई कुछ बोल गा। मोर तो आँखी नहीं दिखे, चश्मा लगाए था। पास लाओ सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आज के हमर नवा ब्लॉग में। और हमन आज पहुँच गए हैं मोहंदी गांव, काहे कि हमला आज वीडियो बनाना है संगवारी हो, कॉमेडी वीडियो। अब ये वीडियो आही संगवारी हो विशु लहरे चैनल में, जैसे जानत हो कई बार विशु लहरे मन ला दिखा डरे हन, बता डरे हन, जनवा डरे हन। तो संगवारी हो, कई महीना, एक डेढ़ महीना बाद ब्लॉग बनात हूँ, तो आज थोड़ा रोला में रही हूँ और वीडियो दिखात रहिबो, बने रहे हमारे साथ में। मनीष भाई के चैनल सब्सक्राइब करो। हाँ, चलो। तो बहुत दिन बाद संगवारी हो कैमरा ल पकड़त हूँ, ऐसे लगत हे भाई भुला गे रहे हूँ का मैं ब्लॉग व्लॉग बनाए ल इसे। काहे के संगवारी हो हर दिन ब्लॉग बनाई मोला थोड़ा थोड़ा अच्छा नहीं लगता, इसलिए आज हम बहुत दिन बाद बना रहे हैं। तो संगवारी हो आज के कंटेंट भी अच्छा है, वीडियो भी अच्छा है, सब चीज़ अच्छा है भाई। सब लाइक सब्सक्राइब सब करते रहना। और संगवारी हो पहुँच गए ना हम एदे लोकेशन में, देख सकते हो यहाँ पास होत हे शूट। ये दे भाई मन सब झन हवय, सब शूटिंग में बिजी है संगवारी हो, कुछ नहीं बोल सकूँ। अउ भाई तैं का करे आज? मैं देखे आए हूँ। हाँ, वीडियो वीडियो नहीं बनाते? अउ भाई तुम्हरो रोल हवे वीडियो वीडियो में? हाँ यार, हवे भाई, हवे। ऐसे तुम्हार शूट हो गया, नहीं होय अभी? अभी नहीं होय, ऐसे? एक बार शूट हो गया भाई। अउ का का नाम है भैया मन के? तरुण जांगड़े। ऐसे तोर यार? राहुल। हाँ, ये दोस्त के, ये तो सलमान खान नहीं दोस्त। चुप रहिबे राहुल ना। नहीं जाओ भैया। ओकर जबान पलटत गा। संगवारी हो, शूट चलत हे। अउ नहीं, कुछ नहीं बोल सकूँ, काहे कि अभी दिन भर कैमरा खराब है। देख ले, देख सकते हो संगवारी हो, सिर्फ वीडियो ला। अरे नहीं जाओ मेरे भैया। तो संगवारी हो, खिड़की वाला शॉट हो चुके हे। अउ बाकी अभी का है, कैसे देखा बताई भाई मन। अउ अभी संगवारी हो, गाड़ी मोटर ना रोड में बार बार नहकत हे ना, तो ओकर वजह से ओती डिस्टर्ब होथे शूट ह। अउ बाकी तो बहुत फास्ट होने वाला है। अब चला हो गए, फिर मिलाथन भाई मन सो। भैया, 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 विशु लहरे भैया। धन्यवाद भैया। कैसना? आप मन मिले आए था, लेकिन यहाँ बनावत गांठ पर के एक आदमी है, बवाल है। मोर ब्लॉग का धार्मिक ब्लॉग है भाई। ओ, सॉरी, सॉरी, दीप लगा दे भाई। नीम वाले। अउ नीपू भाई, तैं कहाँ बिजी है यार? ए दे, मैं स्क्रिप्ट लइका ल बतावत हूँ। ठीक है, ठीक है। उधर, उधर, उधर देख के बोलो ना। मुझसे तो काम आगे रही। देख सकत ह बंटी के रोल ला। अरे शूट रुक चुके गाड़ी के आए जाए मा, अउ बंटी भाई के अभी रोल चलत हवय, बैठे हवय ओमेर। अउ भाई कैमरामैन। तो संगवारी हो, मोर वीडियो अभी बन गए हे, मतलब मोर शूट होइस हे। अउ मनीष भाई हा ब्लॉग बनात रहिथे का? मोबाइल ले तोला देख गे रहे पूरा ऐसे। तो संगवारी हो, बने रहा ब्लॉग में, अउ दिखाबो। तो संगवारी हो, एलंग के हमर शूट हो गए हे। अउ हमन अब कहाँ जाबो, अब भाई मन बताही। निप्पू भाई हा, निप्पू भाई कहाँ जाएंगे अब? अब दूसरा जगह जाबो। दूसरा जगह जाबो ऐसे। अउ ये वीडियो कब तक आ जी भाई? वीडियो आ जाही कल या परसों। कल या परसों संगवारी हो, बने रहा ब्लॉग में, बने रहा ब्लॉग में, ओखरो यूट्यूब चैनल में बने रहिहा। तो संगवारी मन ला जय जोहार। अउ हमन जो है पहला लोकेशन के शूट कंप्लीट हो गए, हमन दूसरा लोकेशन में जात हन। ओदे बंटी भाई हमारे साथ है, मतलब मैं बंटी भाई के साथ हूँ। मैं तुम्हारे गाँव। त जात हन तो वही पास जाके दूसरा लोकेशन दिखाथन संगवारी। एमा जाबो, एमा। देख सकत हव, वही रस्ता ले। ये देख सकत हव, हमर गाँव में कोट खेलत हे, कोट, कोट तो जानते हो, ताश ये चार जने खेलथे, पालू पाल, हाँ। लोकेशन दिखाथन संगवारी। क्या मनीष, चपाचप है सब सिस्टम? ये देखो संगवारी हो, का होथे यहाँ पर सीन। हाँ, अच्छा, मैं साइकिल वाला हूँ भाई, और कैमरा पकड़ रहा है, कैमरा चल तो रोजत ला सामान ला। अरे सामान। क्या लिखा है? Prime time. Prime, prime, prime. हाँ, समोसा। Prime, prime. सूत्रों से पता चले समोसा मिली है हमला शूटिंग के दौरान। कई लाख के दिनों पक्कू आवत। नहीं आया हो ना। तो अपने हम जगह में बैठे संगवारी हो, और बस बैठे हैं। यहाँ पर साइकिल चल रहा है, यहाँ पर झोला झंडी हमारे सामने में है, और बस बके थोड़े हैं कुछ ही ठीक। नहीं बके, नहीं बके। ऐसे नहीं बके, नहीं बके संगवारी। मैं इनला चेता दे, मोर ब्लॉग एकदम धार्मिक है, घर परिवार, लइका पिचका, डौकी, ए सॉरी, सब झन देखथे गा, कइसे कथा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी। ये देख, तीनों एक्टर आथे, बीच के बॉबी देओल हे, अउ ये ह छोटा सलमान खान हे, ये ह बड़ा सलमान खान हे। चल। ठीक है, तो फिर मोला का है? ठीक है, तो फिर मोला का है? ओए, मोला तो सिर्फ भाई। हमन अटल दरुहा के रोल करत हन, नहीं गा? हाँ, सुन ना, अबेला। अब एकदम हम पी पा के चप हो गए हन, मतलब पिए नहीं हन, पी के चप होबो। महंगा ब्रांडेड दारू प्राइम टाइम के भाई। कलर थोड़ा ज्यादा हो नहीं हो गया? रॉयल एनफील्ड। नहीं, नहीं। दिखान का का लिखा है संगवारी में, ले संगवारी हो देखा, ये वाला। Premium whisky. Yes. बीच रोड में हम बैठ कर क्या कर रहे हैं, यहाँ ट्रैक्टर नहाक रहा है, देखो। आई होते फ्री के ट्रैक्टर पाइस त। विवेक मांगत नहीं। भाई, विवेक मांगत। अबे हमर चिखना संगवारी हो, एला कहिथे चिखना। गाड़ी दो। रोल कैमरा एक्शन, चलो। अउ बाचे सर, शूट। एक जगह बस शॉट अउ बाचे भैया। ऐसे, ये चिखना ल खा लो। आपका कपड़ा कहाँ है सर? अरे, शूटिंग के लिए दिया हूँ भैया। ऐसे। हाँ मनीष भाई, कैसा लग रहा है शूट में आकर? लग रहा, लग रहा। चाप कहीं ना एक पीत? चाप। चाप लग रहा है। कैसा यहाँ का माहौल, कैसा है? एकदम चाप। मैं कैसा हूँ? चाप बे, सब चीज में चाप बोले कर। ये देखो संगवारी हो, पुलिस स्टेशन है का संगवारी हो यहाँ? हाँ, इति बल्ले हम आबो, इति बल्ले। ये हा पुलिस स्टेशन रही, स्टेटस का यार, स्टेटस, स्टेशन। सर जी, यही है स्टेशन है। निर्माण कार्य चला, छत नहीं ढला है भाई। ऐसे आवास आ गए है भाई किधर? आवास वास आए। टीआई साहब पैसा खा दे। दो ही है। नहीं घुमा। तो संगवारी हो, हमर शूट ह थोड़ थाड़ बाँचे हे। अभी 3 बजे संगवारी हो, अउ हमन आए हन 12 बजे के। भारी टाइम हो संगी, लेकिन जल्दी बन जाही। ऐसे। ए, सुने, सुने, सुने। पहला पार्ट, दूसरा पार्ट, तीसरा पार्ट, कै पार्ट बनही? दू पार्ट बन सकथे। ऐसे? फिलहाल अभी तो एके पार्ट के सोचे हन, बाद में फिर अच्छा चल जी तो दूसरा पार्ट ले लाबो। तो संगवारी हो, देखे ल मत भुलाहा, बहुत मेहनत करत हन। और ठीक है, और देखो यहाँ पास का हो रहा है, हम लोग यहाँ अंदर में है सर का ऑफिस, बिहाइंड the scene BTS। ये देखो सब लोग यहाँ से देख रहे हैं शूट को। अब हमारे मनीष भाई का शूट चालू होने वाला है। रेडी? हाँ, बता, कैसे है? उनको छोड़ा ना। ये मन संगवारी अभी डायलॉग याद करत हे। ये मनीष भाई ल बतात हे। तेरे रिश्तेदार है क्या? स्क्रिप्ट रखे मैं यहाँ। पढ़। ये हमारा अड्डा, यहाँ जेल है। बिना छत का जेल। ये देखो पुलिस स्टेशन। अभी तू बोला। तो संगवारी हो, हमर शूट खत्म हो चुके। चश्मा पहला भाई। तो खत्म शूट, अब जाएंगे घर, है ना भाई? हाँ। अच्छा, ये लोग खड़ू कथे, काला उखाड़ी इस पुलिस स्टेशन। अच्छा, ये यहाँ पुलिस स्टेशन था, मतलब था नहीं, था ही, मतलब रही, मतलब होने वाला है, अभी बने नहीं है। तो संगवारी हो, अब मैं बैठल हूँ एतका म, मनीष भाई के शूट बाँचे हे, फोन वाला शूट बाँचे हे, तो दे गए हे शूट करेला। अउ हम संगवारी हो एला बैठे हैं। तो संगवारी हो, मोर बहुत दिन बाद आज ब्लॉग आने वाला है, मतलब आही ये ब्लॉग हा। अउ संगवारी हो, मैं ब्लॉग बनाए ला ना बंद कर दे रहे हूँ इसे, मतलब दीपावली के लास्ट ब्लॉग रहिस, ओकर बाद एदे आज हवय, काहे कि अब बना दे संगवारी हो, खाली रहे ना, टाइम भी रहिस अपन पास, अउ बाकी खेती खार अउ दुकानदारी सब म बिजी रहे, ओकर वजह से नहीं बनात रहे ब्लॉग संगवारी हो। डेली ब्लॉग आही इसे लगत हे, कोनो दिन बनाबो, मतलब डेली नहीं ला सकन, कोनो कोनो दिन। तो संगवारी हो, बिल्कुल बने रही हमर ब्लॉग में, सब्सक्राइब चैनल को कर दे। भगबे मच्छर दे, मच्छर हो के देता हूँ, सब्सक्राइब करो। कहाँ समारू? हाँ, ए, जात हन, हो गया यार दोस्त, चलो। चलो। चलो संगवारी हो, वीडियो बना रहे हैं। आज भी अपलोड कर दो। ठीक संगवारी हो। और बाकी यहाँ पर देख सकते हो आप सब लोग अब घर जाने की तैयारी में हैं और यहाँ पर इसका पूरा शूट हो गया है कंप्लीट। तो संगवारी मन ला फिर से जय जोहार। त संगवारी हो, हमर जो शूट हे पूरा हो गे, वीडियो कल या परसों डल जाही चैनल में, देख लिहा। अउ बंटी भाई के भी फुल रोल हे, अउ बंटी भाई के चैनल ला भी सपोर्ट करा यार, बंटी का अपना चैनल, अपने चैनल समझ लो। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं गोबरी पाट। अउ आज के हमर शूटिंग कंप्लीट हो गए हे। अउ हमन मोहदी से यहाँ गोबरी पाट, गोबरी पाट कतका दूर हे मोहदी ले? 2 किलोमीटर, 1.5, 2 किलोमीटर संगवारी हो। अउ जो रास्ता दिखत हे ना, ओदे साइकिल वाइकिल जात हे, ओही म ले जाथे मोहदी। अउ ये है गोबरी पाट, अउ एती बले जाथे संगवारी हो कोटा, अउ एती बले जाथे, ये कहाँ जाथे का? काली का अमरकंटक, अमरकंटक अचानकमार संगवारी हो। अउ हमन एतके म ब्लॉग ला खतम करबो, फेर मिलबो नवा ब्लॉग म कोनो दिन, है ना? चला संगवारी हो, बाय बाय। मोर बाल कइसने तेन ला बस थोड़ा कमेंट में बताहा। अउ मनीष भाई, कइसे लगिस आज? तुम ब्लॉग ला बंद कर दे, अब बता। लगत तो अच्छा है, लेकिन भूख के मारे ना टोटा सुखा गया है। हाँ, ब्लॉग ला बंद, बंद, तुरंत बंद। जल्दी बंद करो। लाइक करो, सब्सक्राइब करो। लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो, जो करना है करो, लेकिन करो। अउ विशु लहरे चैनल ला जाके देख लेहा, अउ आने वाला है संगवारी हमर कॉमेडी वीडियो एक दो दिन के अंदर में, ठीक है? तो लिंक तो डालबो यूट्यूब में। तो संगवारी हो, फिर ब्लॉग को चालू करे ल पड़त हे, काहे के शिवम भी तको आए हे अउ हमर फल्ली ल खावत हे। अभी संगवारी हो घर जाना रहिस, अउ अभी मगर यहाँ रुके हन गोबरी पाट म, काहे के गरमे गरम फल्ली मिलत हे, तेला खातेन। अउ हिमांशु का तो होगा, शिवम भैया बढ़िया? सब बढ़िया भाई। अउ फोन आगे का गा? हाँ, चल थोड़ा, हाँ, हाँ, रुक जाथन, ब्लॉग ला भी थोड़ा रोक लेथन। जी बजरत नहीं, फल्ली में। हाँ, बता भैया, का करत हस आजकल, का होथे? बस शूटिंग चलत हे आज गोबरी पाट में, छत्तीसगढ़ी सॉन्ग के। वही में आए हम घूमे रहे, आपसे मिलिस, आपसे मिल के बहुत अच्छा लगिस हे। मोर से होगा? हाँ। मैं सेलिब्रिटी हो गया। बहुत मजा आइस हे।